आइए राय बच्चू, आइए आइए। हाय बेसिन बेसिन सुंदरहीन कह के ना इतराव रे पगली, ए पगली बेसिन इतना मजा लेती ना छोड़वाइन। हम इनके देख ले गरियाथी लारी के देख लेना बिना ओकेजन कर मजा आएगा भाई। अंजलि जी कर जे सूरत और शकल में जे मजा है, हुस्न में जे मजा है, झारखंड कर मलिका है कहे, मलिका शेरावत जी के कहना सुपरस्टार सुंदरी विश्व सुंदरी कलाकार मिस अंजलि तिर्की। थोड़ा ज्यादा नहीं बोलता है एखन हमार भाई मन से पूछेला हम ज्यादा बोलिए लगा, इतना प्यार करते हमके छोड़वाई नहीं कि हम ऐसने हम जान दे दे भाई। चश्मा लगाइए ना पीछे वाला मैडम, क्या नाम है आपका? चश्मा लगाइए ना मैडम जी, क्या नाम है आपका? हे प्रभु ये क्या हुआ, मेरा गमछा खुल गया। चलो ठीक है, यहाँ से मजा लेवे के बेरा है, बहुत जरूरी है का बाबू। ये बजाए वाला अपने चांस में रहते देख ली का करल चारू करल जाएगा। हाँ बहुत सुंदर हिन तो है कह के ना इतराव रे पगली, क्योंकि मोय जानो ना तो लगाई इसला फेयर लवली। कुछ नहीं लगाता इसलिए तो तुम काला है। नागपुर इंडस्ट्री में सबसे ज्यादा करिया के है? जोर से भाई, मतलब डिफॉल्ट में भी नाम हुआ थे का बताए दी। इतना प्यार करते हमके, बहुत धन्यवाद। भगवान करे तो उनके दूध के जान नहीं मिले और हमके एक ठो भी नहीं मिलते है। शादी हो गई थी ना, अब हमके कहाँ नहीं ध्यान दे भाई, बड़ा दिक्कत लागेला, मार खाए के डर भी लागेला। आपकी कोई बहन होने बची है? है ना। भगवान भेंट हो जाते हमके। चाहिए क्या? चाहिए, बिल्कुल चाहिए। शादी कर बेरा हो गई, अब शादी के समय है भाई। तो इनो देखा भाई हमार लागिन तने रिश्ता उस्ता लाइन के आवा कैसे हुई हमके भाई मानाला कि नहीं मानाला? नहीं हमार लागिन देखा व्यवस्था करा, लेकिन अंजलि जैसन सुपट एकदम हो चाहिए। हाँ नहीं गाना मन भी गाना का बहन एक हाथ हमार बहन गोर है, सेटिंग नहीं होगी कहेला। एगो गोर एगो करिया का सब तबे ना हुई सबसे बढ़िया का। चलो ठीक है, एक ठो गीत एकदम सुनाई दे हमारे भाई मन के, एकदम अपन कंठ जीवा कंठ से ऐसा सुनाई दे कि दिमाग खराब हो जाए सब। लेकिन पटका पटका के नाचक पड़ी का तो मैं लेट बैठा के। हे सुंदरा चेहरा में, हे सुंदरा चेहरा में, हे नाना नाचते तोरा नाना नाचली तो हे कोनो तो बोल देनी रे सुना, कोनो तो कह देनी रे, हरे हाय प्यारा में प्यारा करना मुके। धक धनी धक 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 Thank क्या बात है। हाय हाय। दिल यार चाह से। अच्छा हमार ट्राई करो पूरा इस बार हम और अंजलि जी तुन कर बीच में आते नाचे, ठीक है? लड़का पार्टी वाला बटे हम जाती है, हाँ, और लड़की पार्टी वाला बटे इके भेजाती है। कोई दिक्कत, कोई प्रॉब्लम, एनी प्रॉब्लम? थोड़ा थोड़ा इंग्लिश जानी ला हम भी। बिल्कुल चेहरा के हटाओ ना, देखे दे मन के पैसा लगाए के है, मतलब जब एक एक दो पैंटी लगाए के है वो तो रहे लगिन। बिल्कुल नितेश के लिए नहीं आए हैं। हमार लगिन तो खाली छटाल वाला थी ना, एक दो आथी लसे मन थी, लेकिन प्यार बहुत करती ला मन हमार से, इतना प्यार करती ले कि भीड़ में गेले नहीं हमार पैंट झूला खोल के हमके लंगटे घर भाई देती मन, इतना हमके प्यार। मतलब नोचा पार्टी में लड़की लोग से आग्रह है कि आप लोग वहीं पे डांस करना चालू करें तब मजा लगी। से गुना भेजबे अंजलि जी के तो इनकर बगल में उन्हें संगे संगे नाचबे मिल के खोड़ा बनाए के, है नहीं? एक बार फिर चश्मा लगाइए ना मैडम, इधर वाले करिया वाला चश्मा लगाइए ना मैडम, क्या नाम है आपका? ओहो, लेकिन बड़ा दुख लगा देते दूर भाई देती नहीं मन के कभी तब नहीं रो रे। लड़की लोग की तरफ से भी डांस होना चाहिए ना। नहीं जानती रे नाचे मन, मेरा साथ नहीं दे रहे हैं आप लोग, जानबे नहीं करते रे नाचे मन, बस नितेश के लिए है। तो नाचवा होले जो ना भी अंजलि जी जात हैं, पीछे वाला लड़की लोग डांस करेंगे आप लोग भी इस बार, कंजूसी नहीं करा है बात, ये सब तो खाइए का बात, हम इन दाल खाए के इतना जोश में ही है, दाल और गोभी तियान में इतना बढ़िया भी इंतजाम व्यवस्था, इतना बढ़िया टाइट व्यवस्था लगा दिन। ये छोड़वा कहले हमके कि दादा जाए बेरा का एगो हाफ लेके जाबे, ये बहुत खुशी कर बात है, क्योंकि आदिवासी कर पहला पहचान कम करिया चमड़ी लाल आँख। कोई कोई आदिवासी बहुत गोर रथिला, वैसा साला नसीबे नहीं हम इनके नहीं, लेकिन करिया है लेकिन सबसे बढ़िया है। कोनो कहा के का गुस्सा आ गया था इसलिए चले गए थे। देखो देखो का दिन है, छोड़ी मन के कहा था कि रौरे भी मिल के नाचू तनी तनी, क्योंकि हमरे और एक घंटा हमने सामने रहा, एक दूसरे से प्यार बांटब मोहब्बत बांटब, एक घंटा रिजरंग करब, उकर बाद हमारे सब विदा ले लो। अब 2 दिन के जिंदगी है से लागिन रिजरंग करा मस्ती करा, है नहीं? बीच में मुर्गा लड़ाई भी चलत रहे, नाचते नाचते सब बराबर हो जाते, ठीक है ना? और एक ठो गीत सुनाई जाती, ठीक है? लेकिन एक बार जोरदार हल्ला हो चाहे गोटे सब बट से। ओह क्या बात है, धन्यवाद।